बुआ को ढूंढिए के लाडो, बुआ को, बुआ को। अरे खुश हो गई रे बुआ से मिलके ले, है ना? खुश हो गई। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार हे। तो संगवारी हो, आज मैं अपन जो ब्लॉग के शुरुआत करत हूँ, ओला शाम के समय से करत हूँ, है ना। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो मा का का हे, तेला जाने के लिए ना संगवारी हो, आप मन ला हमर ब्लॉग वीडियो मा बने रहे बर पड़ही, ओ भी कंटिन्यू, काबर कि तभे आप मन ला पता चल पाही कि दीदी के ब्लॉग मा आज का का हे तेला, ठीक है। तो चलो फिर आज के हमर ब्लॉग ला फटाक से हमन स्टार्ट करथन, देरी नहीं करथन। तो चलो फिर अपन ब्लॉग वीडियो मा बने रहा। तो संगवारी हो, आज हमर यहाँ मेहमान आए हे, अउ कौन सा मेहमान आए हे अउ कौन आए हे, तहू ला चलो आप मन ला ओकर मन से मिलात हो, ठीक है। तो ये देखो संगवारी हो, हमर आहे हमर नानी हा, अभी वो आहे, चले गे रिहिसे डोकरी दाई हा। चल दे रिहिसे तान फिर इसे रुक जा करके बोले रहे, तब वो चले गे रिहिसे, कैसे हो? ले ना, कार के मजा ले ले हो ना। तो ये हमर नानी जी इसे, और एक तरफ आए हमर भैया श्री। जय जोहार तो बोल दिया करो। जय जोहार संगवारी हो। टाइम लगथे हमर भैया थोड़ा सा बोले में बेचारा ला। अउ ये तो हमर भाभी के मम्मी जी हरे। नमस्ते। अरे हरे, एला तो पहचानत होही आप मन ह। कौन हरे? रीना देवांगन के हस्बैंड। तो पति देव से मिल डरे हो, पर हमर भाभी भी आए हे, पर अब भाभी से ना मैं बाद में मिलाहूँ आप मन से, काबर कि ओह थोड़ा लइका ओकर रोवत हे ना, तेकर कारण थोड़ा सा बिजी हे। चुप हो जी बेबी हा, ओकर बाद में फिर आप मन से बेबी से भी मिलाहूँ अउ ओकर मम्मी से भी मिलाहूँ। तो आप मन हमर वीडियो मा बने रहू संगवारी हो। अउ मेहमान मन आए हे तो मम्मी हे ए तरफ अपन खाना पीना मन लग गे हे बनाए मा। तो मम्मी बनात हे, बंदी भाजी बनात हे अभी। अउ ए तरफ अपन टमाटर, मिर्ची, धनिया पत्ती, ये मन ला सबो काट कुटी के रख डले हे। कैसे मम्मी? बोल ना अब, बोल तो। अब नहीं बोल रही है। तो बंद हो गया ना। या। अच्छा, अच्छा। भुक्कू लगा है? भुक्कू लगा है? अच्छा। अब ब्रश किए, ब्रश? ब्रश किए? हाँ? ब्रश किए क्या? कैसे? ब्रश किए? ब्रश। बोलो, बोलो, जल्दी बोलो। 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 अरे, खुश हो गई रे, खुश हो गई। अच्छा। अच्छा। ओ, पापा जी कहाँ है? अच्छा, और मम्मी कहाँ है? मम्मी कहाँ है? कहाँ है मम्मी? अच्छा, सोई है? सोई है? अरे, इतना सुरीला गाना गाती है? हाँ, गाना गा रहे हो? नहीं गा रही है? हाँ, देख तो। हो, हो। या, कैसे हो गई? किसको ढूंढ रही है? बुआ को ढूंढ रही है? बुआ को? बुआ को ढूंढ रहे हो? हाँ, कैसे देविशा? बुआ को ढूंढिए के लाडो, बुआ को, बुआ को। अरे खुश हो गई रे बुआ से मिलके ले, है ना? खुश हो गई, ये खुश हो गई। कैसे? ये गुद्दी गुद्दी ले, गुद्दी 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 गुद्दी। गुदगुदी कहाँ के देविशा का? नहीं करूँ, नहीं करूँ, नहीं करूँ। अरे नहीं करूँगी, हाँ नहीं करूँगी, नहीं करूँगी, नहीं करूँगी अब, ठीक है ना? खेल अब। क्या कर रही हूँ तो मैं भाई, मैं तो कुछ भी नहीं कर रही हूँ। मत चिल्ला भैया, मत चिल्ला। इधर देख तो, इधर देख तो। वाह, वाह, मैं तो कुछ नहीं कर रही हूँ। अच्छा, हाँ। तो संगवारी हो, काली बर व्लॉग तो नहीं बना पाए रहे हूँ, काबर कि कल भाभी थोड़ा सी बिजी रहिस हे, बच्चा रोए लगे रहिस नया जगह में, इसलिए कल भाभी के साथ वीडियो नहीं बना रहे हूँ। तो आज सेकंड दिन हरे, तो दोनों वीडियो ला एक साथ डालहूँ, है ना। तो मिलाओ अपन मोर भाभी से, ये हरे मोर भाभी। संगवारी हो। तो मोर भाभी चांपा से हरे, अउ अपन शायद कोई कोई मोर संगवारी मन जानत भी हो मोर भाभी ला, करके अपन कमेंट करके बताए रहे हो कि हाँ, हमन अपन के भाभी ला जानथन अइसे करके। कैसे भाभी, मेरे जरिए आपको पता भी चल जा रहा है। और नहीं तो क्या। कि रीना की भाभी है करके। आ ये हरे मोर भाभी के मम्मी, ओला आप मन से मिलाई हूँ, तब एक बार और मिला देता हूँ मोर भतीजी के साथ। हाँ, बोलो बेटा। जय जोहार बोले, संगवारी हो। बोलो तो बेटा, जय जोहार। अभी बोलेगी। हाँ। बोल दो बेटू। बोल दे। जय जोहार। बोल दो बेटू, कैसे बोलती है तू? अपने भाषा में बोल तो। जोर से बोल दे। हाँ, बोल तो। अब देखते रहेगी अभी। वाह, उस चीज को देखेगी, बोलेगी नहीं। बोलना रे, अब बोलना रे। कब बोलेगी वो? बोलो, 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 बोलो। बोलो बेटू, ओ देखत बस हे। वो नहीं बोलो, बोला अभी। बोलने के मूड में नहीं है। हाँ, अभी नहीं बोलूंगी बोली, वो देखती है ना तो नहीं बोलूंगी बोलती है। वो ना कैमरा के सामने ज्यादा एक्शन नहीं दिखाती है। हाँ। टीवी देखे, टीवी। तो संगवारी हो, आप मन ला मोर भाभी से तो मिलाड ले हूँ और भैया से भी मिलाड ले हूँ। तो आप मन ला मोर भाभी, भैया और मोर नवा भतीजी से भी आप मन ला मिलाड ले हूँ ना। तो संगवारी हो, अभी हो चुके हे रात और खाना खाए के समय तको हो चुके हे। त सब झना लाइन से बैठे हवय खाना खाए के लिए, नानी, भाई, तो मम्मी ह परसत हे खाना सबो झन ला। बोलो तो, जय जोहार संगवारी हो, मैं खेलत हूँ अपन बुआ के साथ मा। तो देविशा खेलत हे, है ना? हाँ, मैं खेलत हूँ अपन बुआ के साथ मा। बोल तो बेटा, बोल तो, बोल तो। हाँ, हाँ, मेरे बुआ के चैनल को सब्सक्राइब कर देना। बोलो तो। हाँ, बोल रही है। हाँ, सब लोग वहाँ पे खाना खा रहे हैं तो बुआ और भतीजी बैठे हैं। हाँ, हाँ, अच्छा, अच्छा। ओ। सोना, नहीं देखे। क्या कर दिए? कर चुके हो छीछी? फोटो। कितने बार छीछी की? कितने बार छीछी की हुई है तू? कितने बार छीछी की सोना? कितने बार छीछी की है? चल बेटा, अरे, अभी भी छीछी करना है? दादा रे। चल, पूरा धो। सुसु तो हो गया है। सुसु हो गया है। हम तो कई वीडियो में करते हैं। धम्मा, धम्मा, मम्मा। पूरा सोना जा। एक आध बूंद चल, एक आध बूंद। मिट्टू, मिट्टू। तो संगवारी हो, आज के हमर व्लॉग वीडियो अतने तक रहिस हे। अगर आज के व्लॉग वीडियो अगर आप मन ला पसंद आ गए होही, तो वीडियो ला लाइक कर दूहू और ज्यादा से ज्यादा हमर वीडियो ला शेयर करू, ताकि नोटिफिकेशन आप पहुंच सके, है ना। तो संगवारी हो, मोर चैनल ला आप मन अतना दूर तक आ गए हो, मोर वीडियो ला देख डले हो, तो मोर चैनल ला तको सब्सक्राइब करके ही जाहू और यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ऑल में तको सेट कर ले रहू, ठीक है। तो संगवारी हो, फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।